तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन इमरान खान पारां अदालतुनि में पेशीअ दौरान हिफ़ाज़ती बुलेट प्रूफ शील्ड्स इस्तेमालु करण ते सियासी मुख़ालिफ़नि पारां चिथरूं ऐं ठठोलियूं करण जो सिलसिलो जारी आहे। अॼु बि इमरान खान लाहौर जी दहशतगर्दी टोड़ अदालत में बुलेट प्रूफ शील्ड्स जे छांव में अदालत पहुतो त सोशल मीडिया ते चिथरुनि जो सिलसिलो शुरू थी वियो। सियासी मुख़ालिफ़नि जो चवणु आहे त इहा बुज़दिली आहे। सिंध जे जियालनि त इहो चई ॾिनो त इमरान खान नई परणियल कुंवार जीअं अदालतुनि में पेश थिए थो। मथां वरी इहो सिंधी गीत बि ॿुधायो वियो त छोरा छोरा परे थियो मूमल थी अचे। इमरान खान जे हिफ़ाज़ती क़दमनि ते तनक़ीद कंदड़ इहो विसारे वेहनि था त अॻूणो सदर आसिफ अली ज़रदारी, परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं अॻूणो वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ बि जलसनि में तक़रीरुनि दौरान बुलेट प्रूफ शील्ड्स ऐं बुलेट प्रूफ कैबिन्स इस्तेमालु कंदा रहिया आहिनि। इमरान खान जेकॾहिं बुलेट प्रूफ शील्ड्स जे छांव में अदालतुनि में पहुचे थो त उन जो वॾो सबबु इहो आहे त हुन ते हिकु भेरो वज़ीराबाद में कातिलाणो हमिलो थी चुको आहे, जंहिंमें हू ज़ख़्मी बि थियो हो। ॿियो सबबु इहो आहे त खेसि ख़तरो ई हुकूमत ऐं उन जे फ़राहम कयल सिक्योरिटी जे माण्हुनि खां आहे। हयातीअ खे ख़तरो हुअण जे सूरत में एहतियात खां कमु वठणु या हिफ़ाज़ती उपाउ करणु समूरनि सियासी अॻुवाणनि जे लाइ लाज़िम आहे। कंहिं सियासी अॻुवाण जे ज़िंदगी ऐं मौत वारे मामले ते घटि में घटि चिथरूं न थियणु घुरिजनि।